बाबू, माँ कै तो शर्म कोनी बच रही। इब मैं इस लुगाई का कती भी भरोसा ना करूं। काल नै हमने भी सुत्ते नै काट के बेच देगी या। तो या भी मेरी गलती है के? उनमें मरोड़ थी जब गए हैं घर छोड़ के, ना किसे नै घर तै कोनी काढे थे। तू ना सुधरे अर तेरे माँ बाबू भी तेरी ए मेर में। क्यों ना भाभी, कल मेरी ताई आई थी, उसने घर गिरवी टेक्या। हाथ छोड़ दो मेरा। तो बीमारी के कोई? बीमारी है के कोई? क्यों? उनकै आगे बात क्यों ना करते? डर लागे घणा। आराम तै बोल एक तो। हम तो बोले। ठीक है, कई बार समझा ली है। लाग जे सबरे पहले। तो जायज बात भी ना कर सकते के? इसा के दबो हो थम, या बता दो ना। के जायज है, न्यू बता मन्ने। के जायज कोनी इसमें? के बता? कब तक घर लुटाए जावांगे? वो लेणा देणा घाट करूं मैं? तो आराम तै बोल ले, ठीक सै। बेटी है वा इस घर की, कोई बात कोनी, दुख तकलीफ में है। तो बेटी है तो हम बिगान्ने हैं फिर? म्हारा आगा का ठा ठा के देण लाग रही माँ, शर्म ना आती थोड़ी बहुत भी? तेरे आगे कही थी ना माँ तै, माँ के बोली, बेटा कोई ना बटेऊ कमाण लाग जाए, फिर कोनी देवांगे। लकवा लाग रहा बटेऊ कै, लकवा लाग रहा बटेऊ कै। चारों हाथ पै सलामत है, वो खा किस तरह है? पूरे दिन बैठा बैठा खागड़ की ढाल, कमाया ना जाता उस पे? पढ़ा लिखा सै, छोटी मोटी नौकरी करे कोनी, बाहर जाण के चक्कर में, ठीक सै। विदेश में चला जा, सारे रुपये दे देगी। खावै कोनी मेरी बेबे एक भी रुपया म्हारा, ठीक सै, सारे देगी। यो खाणे लाग रही है, भीतर में धरण लाग रही है, ब्याज में कोनी चढ़ा के आंदी। अक भाई आगे तेरे बालकां के काम आ जाएंगे, मैं ब्याज में चढ़ा के आऊं इन रुपयां ने। माड़े टाइम में काम आ करै आपस में, ठीक सै। कौन सा माड़ा टेम है? उसका पहरणा ओढ़णा देखो, खाणा पीणा देखो, टोरा उसका एक सेकंड खत्म कोनी होंदा। एक तो आराम तै यो होया करे के माड़ा टेम? मैं इनको आराम तै बोल ले, समझ में ना आंदी। गला पाड़ रखा भै भै। बेशरम आदमी। बेशरम। थोड़ी बहुत भी शर्म कोनी तेरे मुंह पे? हाँ, बोल दूंगी भीतर जाके, डर ना लगता। मैं वाए कहूँ, भीतर बतला लूँ फिर, अकिल की माने। अरे बाहर ना ले आऊँ, फिर भी टाटण लाग री। घटिया तो मैं हूँ, पर जो सोचूं इतनी। किमे जरूरत कोनी, पागल कोनी हम। अरे तू सोचेगी बे, ठीक है। बने जा स्याणी, मन्ने भी दिखा है। स्याणा क्यों, मैं क्यों बनूं? थारी माँ रही, थम रहे, अर सब तै चंट थारी भाण रही, बतेरा उतना है। तू फिर वही बात करा है। पीहर म्हारा भी घणा ही ठाडा है, पर नू लूट लूट के ल्याण का जी ना करता। मैं क्या कहूँ? तू फिर वही मन्ने मत कहो तो, बोलूंगी मैं तो। तू भी मत बोल तो। मैं बोलूंगी। म्हारा काम म्हारा घर। ना, मैं बोलूंगी, इस घर में रहूंगी तो बोलूंगी। कही कोनी माँ तै, तेरे आगे कही होगी ना? कोनी कही? ओ है जमा का बेटी में, ठीक सै। आ दुख तकलीफ में है, किमे दिक्कत कोनी। तो के बात? म्हारी माँ ने पेट पाड़ पाड़ कोनी जामी के हम? म्हारी माँ का हेज कोन्या? चल भीतर, फिर भाज के बैठा ठा नू कमरा मारा है। चल भीतर नो ले, दिमाग कम चला कर। माँ भाणा की सिखाई में रहेगा तो ये काम करेगा। बोल बेटा। मैं के बोलूं माँ, तू जाणे अर तेरे जमाई जाणे। तन्ने पहला भी रुपये दिए थे के मेरे पे पूछ के दिए थे? अर जो करणा है तन्ने अपने हिसाब ते करणा है, मैं आगे पीछे ना हूँ थारे। काम लग जाए तो बेटा तन्ने सुख होगा, मैं अपनी खातर थोड़ी करूँ हूँ, सारा कुछ तेरी खातर करूँ सूं। ते माँ वो कमाता ना धमाता, कुछ करे है वो? तो इब कागज लाग रहे, बताण लाग रहा, चल्या जागा अप्रैल में। मन्ने बेरा कौन से कागज लाग रहे, कित्ते कुछ ना करे वो, थमने न्यूए बहका रहा वो। किसी बात करे बेटा, मन्ने क्यों बहकावैगा? उन्हें बालक पालने कोनी दिखदे? किसी बात करे है माँ, उन रुपयां नै और बरत के बैठ जागा। 8 साल हो लिए मन्ने उसकी गैल रहते, पहला भी गया होगा विदेश दो तीन बार। गया तो था बेटा, 1.5 साल में उल्टा आ गया। फेर के झोली भर लाया माँ, आ गया होगा नुए रह के, अर के रुपये थारे तो उल्टे दे दिए, अपने माँ बाप तो पूज दिए, के फायदा होया? 1.5 लाख रुपये लिए थे बेटा, वो तो उल्टे कर दिए। के बात होगी, इब चला जाएगा, इब 3 लाख रुपये तो दिए हैं मन्ने। मन्ने ना बेरा माँ, तू जाणे अर तेरा काम जाणे, मैं आगे पीछे ना हूँ। ठीक सै, बोलदे क्यां तै कोनी, खड़े खड़े सुणन लाग रे। के बोलूं मैं? बता के बोलूं? तो अरे कदे कदे तन्ने कोई मेरी बात मानी है? के बोलूं? बता के बोलूं? तन्ने सारी बात का बेरा है। अर कदे तन्ने मेरी बात सुणी है? हैं? तो छोरा घर बहू का रोज रोला होण लग रहा, छोरा घर बहू का रोज रोला होण लग रहा है, तो फिर भी नहीं डट रही। फिर के बात होगी? मैं तो न्यू चाहूँ बटेऊ विदेश में चला जा, सुख हो जाएगा, आ जाएंगे रुपये। कहण लाग रहा अगला 3 महीने में उल्टे रुपये दे दूंगा। अच्छा, किमे सोच समझ के जो बात करया करे हैं, किमे सारे परिवार ने भी देख्या करे हैं। माँ का समझ में ना आवे बाबू, इसका समझ में आओगी बेबे, लुट पिटिया पाछे आओगी इसका समझ में। या घर के दो घर कर देगी ना, जिब इसका समझ में आओगी। नू ना कुलदीप का अर प्रिया का रोज रोला माचे सै, इसकी बातां माचे सै, या समझदी नहीं इन बातां ने। या एक घर के दो घर करके छोड़ेगी, या कोनी मानना बेबे। किसा बाप सै, अपनी बेटी के सुख के बारे में ना सोचदा। मैं गलत बात कोनी सोचूं मैं। गलत आपने लागे है, मन्ने सही लागी ना, वो मन्ने कर दिया। तन्ने कदे मेरी मानी है, तन्ने कदे? तो करया के है आपने जो मैं आपकी मानूं? खामखा मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। दिमाग खराब भी हम ही करा। करो हो, खामखा की लेर लग गए, अपने ठा ले झोला, काम पर चले जा। फिर थम क्यों लड़न लाग रहे हो माँ आपस में? लड़ाई के तो काम में करवा दिए बेटी तने, जब चुपचाप तेरे तै रुपये देने लाग रही थी। या किसे की कोनी मानना, या करेगी अपने मन की। या किसे की कोनी मानै। अर ढूंढ नै पड़वा देगी ना, उस दिन शांति तै बैठेगी या। तम तो बसा रहे हो ना, थारा बसा रख्या ना मन्नै। तो और? अर बालक ब्याह दिए ना, फालतू बात करण की जरूरत कोनी। दिए? हाँ, मन्नै ब्याह दिए। बकवास करे हुए। बकवास करे कि थारे कुत्तियां कोनी आण की थी, बकवास करे, चल। शर्म कोनी आंदी। बेटा, कितने क रुपये की जरूरत है, नू बता दे मन्नै तू। माँ जी, आपनै तो सारा बेरा है, ऑस्ट्रेलिया का वीजा लाग रहा है, तो 15 लाख रुपया की जरूरत है। 15 लाख? 15 लाख तो कोनी बणै बेटा, मेरे पे तो 2-3 लाख रुपये पड़े हैं। 2-3 लाख में काम तो कोनी चालै माँ जी, न्यू 15 लाख रुपये तो चाहिए ही चाहिए। बेटा, सारी बार तो कलेश रही जा इस बात नै लेके नै, रुपये देवै है, रुपये देवै सै। एक बात बताओ माँ जी, आपने जो पहले मेरे तै रुपये दिए थे, वै भी तो दे दिए मन्नै आप तै। बेटा, वो तो बात ठीक सै, लेकिन इतना जुगाड़ कुकर करूंगी, या बता दे तू मन्नै। देख लो माँ जी, बस नू मान लो यार, साल भर की प्रॉब्लम सै। एक बार मैं ऑस्ट्रेलिया चला गया ना, फिर तो महीने की इनकम 2.5-3 लाख रुपये है, 4-5 महीने में दे दूंगा आपके उल्टे, घणा टाइम कोनी लगाऊं। वो तो मैं एक बार गया भी था विदेश, फिर घर क्यां नै कोनी जी लाग्या, बोल्या भाई आ जा, आ जा, आ जा, आ जा, तो जाए तो मन्नै आणा पड़्या। मेरा भी मन हाँ पलटी हो गया था, पर इब काल कती नीत लगा के काम करूंगा और ये 4-5 महीने में तार दूंगा। समझूं बेटा तेरी बात, इतना जुगाड़ तो कोनी, फिर यो घरे घर सै मेरे धोरै तो। देख लो माँ जी, इसी तो आपकी उठ बैठ भी है, ठा जाएंगे। बेटा, लाख 2 लाख रुपये तो मैं कर भी दूँ ओळ सोळ, किसे कन्नै भी ले लूँ, तेरे मामा कन्नै भी ले लूँ, फिर 15-15 लाख रुपये कौन देगा? सोच के देख। देख लो माँ जी, वो तो आपकी बेटी की जिंदगी संवरेगी, मैं काम करूँगा तो। चल, मैं इस मकान की करूँ हूँ बात, बन जाएगी ना तो और महीना 20 दिन में करती हूँ। महीने 20 दिन का टाइम कोनी माँ जी, बस 4-5 दिन का टाइम है। अर जाए तो पां ठा के आया था कि माँ जी कती भी ना नाटै, करेंगे जुगाड़। न्यू है, बेचण की जरूरत कोन्या, किसी के गिरवी धर दो, वो भी दे देंगे। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, करण हाड़ गली में कई ओळ सोळ, उन तै पूछ के अर शाम नै तन्नै फोन कर दूंगी। ठीक सै माँ जी, मैं तो घणी आस लेकर आया था। ना। राखी तो बलक नाटै थी मेरे तै, पर कोनी, मखा माँ जी का मन का मन्नै बेरा है, मेरे काम नै नाटै कोन्या। ना, करूंगी मैं कोशिश, पूरी पूरी कोशिश करूंगी, ठीक सै। कोशिश नहीं माँ जी, इब तो मैं लेके ही जाऊंगा, आपके ऊपर बात सै, आप क्यूकर करोगे। के करो माँ? चा चढ़ाऊं बटेऊ खातर। के बात, मैं मर गई थी? आगे थामी नै ना करना है बेटी जवाइयां का, मैं करूँ, इतना तो करण दो। के बात, तू कोन करै आगे? मैं करी जांगी, जिंदी रहूंगी के मैं आड़ै? मैं क्यों करूंगी? थारे मरे पीछे उनके नाम का ताला लाग जाएगा आड़ै, और थारे मरे पीछे उनका रह भी के जागा उरै, नू बताओ। म्हारे धोरै नोट तो सै कोनी ऊपर तलै देण नै, क्यों आओगे फिर वे? प्रिया, पिछले रुपये सारे आ लिए थे बेटा, अर इब भी दे देगा, 4 महीने के कह के लेवै सै। अर तू कोन चाहवै के तेरी ननद सुखी हो जा, बालकां नै अच्छी तरह पढ़ा लिखा ले? खुद नै दुखी करके के, खुद के बालकां का भविष्य खराब करके? किसी माँ है तू, शर्म आणी चाहिए। कोई तो नू जाणै कि मेरा बेटा एक गासिया खा रहा है ना, तो दूसरा तुरंत तैयार कर दूं मैं। और थम हाथ में तै खोस के दूसरां तै देण लाग रहे हो। बेटी ब्याह दी, थ्या दी, मैं नू नहीं कहती उसका आणा जाणा छुड़वाओ, बढ़िया लेणा देणा करो उसका, बार त्योहार खड़े हो उसकै जाके, नू कोनी होया करै। अक रोज उसनै बुला के रोज धखाए जाओ उसकै सब किमे। थारै के कमी छोड़ दी बेटी, या बता दे। सूट के ऊपर सूट ल्या के देण लाग रही, खाण में बढ़िया खाणा बणा के देण लाग रही, बेड पे चा मिलै सै, सुत्ती कोनी उठो तम। एक बात बताओ, आगे इन सूटां नै बेच के काम चलाऊंगी के? क्यां तै काम चलाऊंगी, वा तो बताओ। ए जो आगे भविष्य में काम आण की चीज है, वा तो धखाण लाग रही है। ये बेड पे चा देणा, सूटां पे सूट ल्या के देणा, कोई ना देखे ये चीज। अर ये सब करां अपणी बहुआं खातर। बढ़िया ओड्डू पहरूंगी तो बाहर थारी ए इज्जत है, अर घटिया पहरूंगी तो बाहर थमने लोग सुणावेंगे, थमने नीचे देखणा पड़ेगा। मेरा कुछ ना बिगड़ै, मेरे माँ बापां ती कोई ना जा कहण नै। 12वीं पास आई थी, बीए करा दी, सोच के देख। अर हर एक चीज है ना बराबर राखूं। तो इसतै बढ़िया टाल कर देते बीए कराण की, कम तै कम जो म्हारे धोरै म्हारा सै वो तो ना उजाड़ो। हद कर दी बेबे। हद भी मन्नै कर दी। और कर दी बेटा। आगे अपणी बेटी का ही पीहर खत्म करण लाग रही है माँ, इसतै बड्डी बात कुछ नहीं कह सकती मैं, और इसतै ज्यादा बड़ी बात एक माँ खातर कुछ हो भी नहीं सकती कि आगे उसकी बेटी नै उसके बार त्योहार पर कोई खड़्या नहीं पावैगा। रिश्तेदार। माँ बाप सारी उम्र के ना होया करें, और पीहर भाई भाभियां का होया करे। रिश्तेदार है ना, काम आया करें बेटा। कितना तो के दिक्कत होगी? कितना क, या तो बताओ। ठीक सै, ध्यान रखूंगी आगे। या रिश्तेदारी ये खत्म हो जाएगी फिर, फिर क्या करोगे? उनके कर्म में लिखी सै वा बनेगी, के कर सकां आपां भी? कर्म में जो तेरे लिखे है ना माँ, वा बनेगी, उनके कर्म की नहीं। मन्नै तो कितना ए कर लूं चाहे। कर्म में ठोकर खाणी लिखी है तो खाऊंगी बेटा। ठीक सै, तम भी मेरे तै दूर चले जाओ। देख स्याणी, जब प्रवीण की बाहर देश जाण आली बात बण जा ना, तो मौज हो जाएगी। देखो, या पीसे आली बात बण जा तो, और कई जगह अप्लाई कर लिया छोरा नै। देखो बात बणा तो। बणेगी, मन्नै बेरा है, उसकी साक्षरता दे होगी। यो आ गया। और आगे? आगे बेटा। आ जा बेटा, आ जा बेटा। हाँ, तेरे सासू ठीक सैं भाई? सारे ठीक सैं बाबू। अच्छा, के खुशखबरी है? खुशी तो बढ़िया है बाबू, हाँ होगी। मतलब रुपया की बात बण जाएगी अपणे? बण जाएगी नी, नू सोचो बण गी। अच्छा रे। हाँ, पक्की हाँ भर ली मेरी सासू नै। भाई, मन्नै चौधरण पे पूरा भरोसा था, अगर उसके धोरै ना होंगे ना, तो अब कितै और छोड़ करवा देगी। हाँ, तो बस था बाबू, न्यू आ गया था मैं भी, पर मन्नै लगा है यार, राजी कोन्या। क्यों बेटा, एक बात बताओ ना, अपणे दो पीसे सर भी हो रहे हैं, उड़ै कमाओगा तो वो भी उतर जाएंगे और सब क्या ही मौज हो जाएगी। इसी बात ना बाबू। तो किसी बात है, मुंह नै क्यों फुला रही है? पहला भी गया था बाबू ये विदेश में, पहला के कराया? तो पहला तब मन्नै ना बसण दिया। कर्जा ही कर्जा करया है। तो डेढ़ दो बेटा, एक बात बता, कर्जा थारै भी तो है, थारे ब्याह में तो कितने रुपये लागे थे, ये मकान भी तो बनाया है। या बात कौन सोचे यार, जब डेढ़ दो साल डट जाऊं ना, तो सारे काम सीधे हो जाऊं। जब तक माँ बाबू नै भी ना डटण दिया, अक आ जा बेटा, म्हारा जी ना लागता। ये माँ बाबू तो भी ना टिकण देवे। तू जाके चाय बना ले, 24 घंटे नाक पे तोड़ी गेरी रहेगी। के बात बुढ़िया, के बात हो रही है? बाबू, तन्नै तो बेरा ए सै, इसके घर तै रुपये लिकड़े हैं, दर्द तो आवेगा इसनै। बेटा, ब्याज रुपया देवांगे अगले नै, इनके ऊपर बोझ कोनी बणां आपां। ब्याज की तो बात छोड़ बाबू, मेरा भी तो किमे हक होगा, मैं भी तो जमाई सूं इस घर का। चलो ठीक होगा सारा काम, चिंता ना करे। अरे मेरी सासू रही मेरी गैल, हांडण दे इसनै, या न्यू माथे में तोड़ी गेरे रहेगी। टेंशन ना ल्यो तम। कोई बात नहीं, रोटी राटी बनवा ले, खा लो। भाभी, ए भाभी। हाँ, आजा सिमरन, उरै हूँ। भाभी, क्या हो गया? लग रही है? किम्मे ना आए, बस धोती देखूं थी अलमारी में तै कोई। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, के काम धंधा स्टार्ट करो, के रचो हो? ना ए, किम्मे ना। क्यों ना भाभी, कल मेरी ताई आई थी, उसने घर गिरवी टेक्या। कौन सा घर गिरवी टेक्या है? ओए। तू बावली हो रही है के? भाभी, घर म्हारे धोरै गिरवी टेक्या, मैं क्यूकर बावली होऊंगी? और के कह के टेक्या गिरवी, क्यां तै टेक्या है? काम धंधा खोलांगे किमे, मैं वो तो पूछण आई, मैं कहा के काम धंधा मतलब खोलांगे? पीसे लेके आए थारे घर तै? हाँ, कल पीसे ले लिए, 15 लाख रुपये। 15 लाख रुपये? हाँ। ये तो भाभी बतावे ना के बात है, ए मैं किसे नै ना बताऊं। ए कुछ बात कोनी, हमनै बेरा ए कोनी मटी। और घर गिरवी धर दिया, रुपये लेके आए हैं। कल तो घर गिरवी रख्या भाभी, अर मन्नै तो आज टाइम लग गया, मैं कहा चल भाभी तै बूझ के आऊं। अच्छा, जद्दे काल बेटी जवाई आ रहे थे। हाँ, वो भी आ रहे थे। सिमरन, तेरा बहुत भला हो, तन्नै मेरे तै या बात बताई। मैं तेरे तै फेर बताऊंगी, तो तू छोड़ इस। चल ठीक सै भाभी, मैं तो पूछण आई थी। कोई ना। बेशर्मा नै घर भी गिरवी धर दिया, थोड़ी भी शर्म ना आई इननै। के टोह्या इसमें? अरे फॉर्मल जूते थे मेरे, कड़ै धरे हैं? जूते तो धरण नै जगह ए कोनी घर में, और बाकी का भी सामान है, यो भी बाहर जागा, इब रोड पे फेंकेंगे लोग आके। अरे, सवेरे पहले कोई बात सै के दे दो, ये बात रहेंगी। बात तो मैं इसी लेके आई हूँ, अब थारे भी होश उड़ जाएंगे। थारे माँ बाप ने काम ही इसा कर दिया। क्या हो गया तो बताओ। काका होर का घर गिरवी धर के आए हैं 15 लाख रुपया में, और काल ले आए हैं 15 लाख रुपये। कौन धरया तो? थारा बाप, थारी माँ, और कौन धर के आया था? और मैं धर के आऊँ थी के? काम कर ले, और भी कोई काम सै तन्नै, लगा लो तेरे सिवा, किम्मे बोले जाई, 15 लाख में कर दे, बातां टेके। ये तो जानबूझ के एक्टिंग कर रहे हो के फिर थमनै बेरा है सारी चीजां का? मैं के कर रहे हो? काम का सवेरे पहले रैपटा खा लेगी, काम कर ले अपना जाके ने। और मैं न्यू कहण लाग रही, छोरी घर ना आई, वा बूझे थी मेरे तै भाभी। अरे तो मेरे तै तो बूझा माँ, अर न्यू टेक्या भी करना है। थारी जात कौन बूझे इस घर में? हो के थम? कौन बूझेगा थमनै? अक हमनै के करना अर के नहीं? कोई ना बूझे, बहम है थारा, समझ गए? बेटी जवाइयां नै जड़ै जरूरत पड़ेगी ना, उड़ै खड़े पाओगे, चाहे इननै हाड़ बेचने पड़ो। माँ कड़ै है? और नीचे रही। आजा। अरे बहम दूर करूँ, आजा। हाँ, ठीक सै, आ जाऊंगी। माए। हाँ बेटा। एक बात बता मन्नै, यो घर गिरवी टेक्या के अपना? हाँ। किसका बहम दूर होया है इब? किसका? के बात? बताई भी कोनी माँ, ना बूझी। तू के बताने लाग थी? छोरी तै रुपये देने हैं। नहीं तो मैं घर ना कोनी रहंदा के मैं? अच्छा दस्से कोनी इस घर का। रहवे तो ध्यान कोई देवे घर कानी। ध्यान दो घर का ने, कमाई नू की नू बेबे का पूछाओ। घणी जबानी चल है। बाबू, माँ का तो शर्म कोनी बच रही। पर तू भी गैल जाके ना घर टिकवाया, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? किसा घर घणे टेक दिया, मन्ने बेरा ए कोनी। अपना घर टेक दिया बाबू, और किसका? 15 लाख रुपया में, माँ ने जाके न किसे के। तेरी माँ ने? हाँ। तेरी माँ ने मतलब? थमने कोनी बेरा बाबू इस बात का? बेटी, मन्ने के बूझ है, मन्ने बेरा ए कोनी। बेचा कोनी घर, गिरवी टेक्या है, 6 महीना में उल्टा आ जाएगा। खामखा कलेश कर राख्या है जिद का। तो ये काम करया करे माँ, घर कौन टेका है? के बात? इसी के पास यार नाट जावां रे। तेरी भाण की खुशी कोनी चाहंदा के तू? तो माँ रुपये देण लाग रे, नाटां के? जितना ब्योंत तन्ने दिया है, घर टेक के कौन दिया रे? आ जाएंगे 6 महीना, खामखा की ना तामन ताण्या करो। आखिरी बात, मैं इस घर में ना रहूं भी एक सेकंड भी, समझ गए? चाहे तो मन्ने मेरा गांव छोड़ आओ, चाहे उरे तै लेके चाल पड़ो कित्ते भी। क्यों, 6 महीना पाछे धक्के लागेंगे, बेइज्जती करके काढेंगे, इसते बढ़िया मैं पहले लिकड़ जाऊं। इब मैं इस लुगाई का कती भी भरोसा ना करूं, काल नै हमने भी सूटां नै काट के बेच देगी या। पहले तो तमीज तै बात कर, मैं तेरी सासू सूं, ठीक सै? अर तन्ने तो बहाना चाहिए था आड़े तै जाण का। हमेशा माँ माँ कहा करती, जबान भी ना दुख्या करती मेरी, पर माँ आले तन्ने फर्ज ना निभाए, इब तो मेरा मुंह तै भी ना लिकड़ती तेरे खातर माँ। फर्ज तो तमने कोनी निभाए, ठीक सै? माँ। बकवास करण लाग रही। बैग पैक कर ले, चल, रहने दे। हाँ, जाओगे, वो तो मन्ने बेरा था, जाणा है तमने लिकड़ के ना। कदे माँ की सेवा करनी पड़ जा बुढ़ापा में। राम बेरा ना के करूं छोटा। के करे? दिखदा कोन्या, पाणी घालण लाग रहा हूँ, नहाऊंगा। नहा के घोड़ी पे बैठेगा? मैं तो एक पे बैठ के पछता लिया, ठीक सै। के रहे उसका विदेश जाओ था? के रहे तेरे विदेश आला? जब तक तू नू कह था रुपये आते नू जाऊंगा, इब 2 महीने हो गए उन बातां ने। नू जाण नै ऊँट पे बैठ के कोनी जाणा, फ्लाइट में जाया जाओ, वीजा बनाओ, पासपोर्ट बनाओ, जब तो जाया जाएगा। के कहणा चाहवे इब? कहणा के चाहूँ, ऊपर तो साले का यो लॉकडाउन लग गया, और वो फोन कोनी ठांदा, मैं के करूँ इसमें? जीम गया वो रुपया ने, इब ना मिले वे रुपये और ना विदेश जावे, या बात तो मन्ने पहला ही बेरा था। तन्ने घणा बेरा है, और तू तो ये सोण को सोण काढेगी। तू मेरी जिंदगी में मनहूस बन के आई थी, सारी जिंदगी तबाह कर दी तन्ने जब तै आई सै। मनहूस मैं ना हूँ, तू है, जिंदगी मेरी खराब कर रखी है, और गैल मेरे भाई भाभी की, ठीक? मन्ने क्या कर दिया? और फिर दे देंगे, जाऊंगा, इब तो लॉकडाउन लग रहा है, लॉकडाउन हटते ही साथ आ जाएगा उसका फोन। भाई भी और भाभी भी जब तै नू बेरा लग गया ना, घर गिरवी धरा है, घर छोड़ के चले गए, किराए पे पड़े हैं वे। तो या भी मेरी गलती है के? उन मरोड़ थी जब गए हैं घर छोड़ के, ना किसी ने घर तै कोनी काढे थे। तू ना सुधरे, और तेरे माँ बाबू भी तेरी मेर में नू ना कोई राह की बात कहवे। तो उन्हें बेरा है कि म्हारा बेटा कामयाब होगा। अरे मेरे के, मेरे सासू ससुरे कोनी लेंदे मेरी मेर, उन्हें बेरा है अक लायक जमाई मिल रहा है, पर तेरे बेरा ना पायां तले के आ रहा है। जब मेरे साथ देवे ना तू, कांधे कांधा मिला के चाले, तो ये दिन कोनी देखणे पड़े। तेरा साथ भी बतेरा दे के देख लिया मन्ने, पर के मिल्या? कुछ ना। तेरे जिसा निकम्मा और आवारा आदमी नहीं देख्या मन्ने, बस टाइम पास करे जा और सोए जा है। क्यां की टेंशन नहीं तन्ने। इतनी फालतू बोलण की ना कही, जितना काम सै ना उतना कर ले, ठीक सै? अरे मन्ने नहा लेण दे, इतने चूल्हे में आग बाळ दे। होका पाड़न के सिवा कोई काम है? के बात है, मर जाऊं, गोली फांसी खा लूं? तू ना मरे, मैं मर जाऊंगी, हमने मार के छोड़ देगा। नू मरा तो 14 मर जा, जा। 24 घंटे देखे को, नू तो सै कोनी, पाणी घाल के धर दूं, पर ना। ओह, परवीन तो ठांदा कोनी ला, चौधरी कन्ने ही बतला लूं। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक ठाक? हाँ, ठीक सां जी, आप सुनाओ। बस ठीक सूं जी, मैं नू कहूं थी, वो परवीन तो फोन ठांदा कोनी, और कित जा रहा है वो? वो इन्ने घेर कानी जा रहा है जी। तो जी वो पीसा की कहूँ थी। पीसा की? हाँ जी। अब पीसे आली नू है जी, आपने बेरा है। एजेंट तई सारे रुपये दे दिए इसने, बताओ है। वो तो एजेंट तो दे दिए, वो तो बात ठीक सै। मेरे धोरै तो 4 महीने कह के लिए थे जी, मकान गिरवी टेक रखा है, बालक मन्ने छोड़ के चले गए, इब हम कड़े जावां? देखो चौधरी, या बात तो आपने पहले सोचनी थी। और लॉकडाउन लग गया सारे संसार में, तो हमने बेरा नहीं इस बात का, रोज खबर आवे है। लॉकडाउन तो मन्ने भी दिखा जी, 4 महीने कह के लिए थे, 6 महीने हो गए। मैं नू कहूँ थी आधे परधे रुपये करके आप दे दो। किसी बात करो चौधरी, म्हारे पे रुपये होंदे तो हम घर ते दे के ना भेज दें, थारे पे क्यां नै लेंदे? के बात जी, मन्ने मदद कर दी, मेरे मुसीबत आ रही है तो तम मदद कोनी करो के? तो मदद कर दी ने, तो थारे जमाई की करी है, किसी और की तो कोनी करी। बेटा तो थारा ए था जी। फिर बेटा के कर लिया हम, मजबूरी आपने दिखदी कोनी, इतने रुपये म्हारे घर ने कोनी, और ना बने म्हारे पा। मकान आला सै बार बार, वो घर तै काढेगा, कित जावांगे हम धणी बीर? वो आपने देखना चाहिए था जी पहले, क्यों धरा था गिरवी, हमने कही थी के, और कद रुपये दिए आपने? मेरे आगे थोड़ी दिए थे आपने। ये तो बेरा है, जिसा बेटा उसा ही बाप होगा। नू कहण की जरूरत ना है, बेटा बाप होगा। एकला मेरा कोई कसूर कोनी, आप भी शामिल रहो उसमें। के शामिल हूँ जी? ठीक सै, म्हारे हाथ कट गए, इब तो पछतावा है। चाहे हाथ कटो, चाहे थारा गला कटो, मन्ने कोई मतलब कोनी। सुणगी? अर थारे जमाई ते बात कर लियो, उन्हें बांध लो भीतर ते ले जाके। ऐन सत्यानाशी सो बाबू बेटा, मन्ने बेरा है जिसे सो, ठीक सै? मेरे गेली फालतू बात करने की जरूरत कोनी। चली गई होगी विदेश में, बिठा दी के जहाज में? बिठा दी जी जहाज में, दिखे हो तो। ये दो चार आदमियां ने ले जाएंगी, उनकी बेइज्जती होगी ना जब अपना आप रुपये देंगे वह। अच्छा, आदमी ले जाना तो रुपये मिल जाएंगे? हाँ, मिल जाएंगे, क्यों नहीं मिलेंगे? जब उनका घर न जाके बैठूंगी तो सागी देंगे रुपये। तन्ने मैं कहा करदा, तन्ने मेरी बात उल्टी लाग्या करदी। आपने तो कदे किमे कहा ही कोनी। तो तेरी चला करदी। चलेगी, काम तो मैं करूँ घर का। चौधरी साहब की मैंने सारी बात सुन ली टेलीफोन पे, फुट्टी कोडी कोनी आवे, मार सीटी। सीटी तो उनकी मैं बजवाऊंगी, जब उनका घरां जाके बैठूंगी ना, 20 आदमियां ने ले जाके ना, जेठ अर नरू ने, देवराळ ते बुलाऊंगी सारया ने, ठीक सै? अर आपने चालना हो तो कल तैयार हो लियो। मैं तो कोन चालूं। वो तो मन्ने बेरा है। मैं लेण में ना, मैं देण में ना। तो जाइए बोरी भर के लेगी ओड़े तो। मेरे गैल कदे भी कोई हादसा भी हुआ ना, कदे आपने मेरी मेर कोन ली, जिद्दे मैं भी होई आप तो पे। तने कदे मेरी सुनी हो तो तेरी मेर ल्यूं मैं। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? सारी बात शुरू तो आपकी चल रही थी। करी जा तेरी या चलित्र। ये ताश खेल खेल के ना सारा नाश कर दिया घर का। काका गाड़ी थी अपने, सोच के देख, सारा दिन स्टैंड पे बैठा रहा करदा। तन्ने करया सारा सौदा खराब घर का। तू मेरी माँ के फोन क्यों ना उठाता? तो ये भाग दी मुद्दे भी लैटरिन में लेके बड़ूगे फोन ने। यो ये काम थोड़ी है। इब इतना बिजी है जो फोन ठाण में जोर पड़ा है। तू तेरी बता के कहना चाहवे है, उनकी तो छोड़। उस तेरे बाप धोरे फोन कर कर हार ली, वो भी गाल देन लाग रहा है। तो उन दाऊ बेरा है, रुपये मन्ने ले रखे तो मेरे बाप धोरे फोन क्यों करे हैं? पैसे लेते आने तो जोर ना पड़ा, इब देते आने तो जोर पड़ेगा। तो जोर तो साथ लाई पड़ रहा है, कित्ते दूं मैं, न्यू बता दे। मेरी माँ के धक्के लाग लिए घर में तो, ठीक है। फिर क्या हो गया धक्के लाग गए ते? नू थोड़ी है रोड पे पड़े हैं, किराए पर रह लेंगे किते। किराया मैं दे दूंगा, इतना ही कर सकूं हूँ। थारे तो शर्म है कोनी, उनके भी मत छोड़ियो। शर्म तो मन्ने भी आवे है, पर करूँ के? बैठ गया लेकिन रुपया ने। तने पहले ही कहूँ थी मैं, उरे बैठ के काम कर ले, उन ते पैसे पूज के बैठ गया। तेरा काम तो देश में भी रहने का कोनी, जागा तू विदेश। यो इतना नाक नाश कर रहा है, जब शुरू तै तू यो नाक मार दिया लाग रही है, ठीक सै। और तेरे तो कई बार कह लिया, काम ते काम रखा करे, फालतू ना बोल्या करे। वो मेरा काम है, क्या करना क्या नहीं करना है। तेरा काम है ना, तो मेरी माँ ते बात कर ले। हाँ, तो मैं आप कर लूंगा, ठीक सै। तू अपने घर का धंधा संभाल ले, और ना संभाला जाता हो तो ला जा लंडा। आगे तो मन्ने टोक ना दिए। मन्ने भी टोकण का शौक कोनी, उड़े मेरी माँ बीरान हो रही है, मेरा भी जी दुख पावे है। तो के करूं मैं, जी दुख पावे है तै? एक मिनट। आए, 1 घंटा हो गया, क्या तो छोरे के जी ने बिचा राखी सै तने, हैं? मन्ने जी में बिता रखी है, थमने बिता रखी है। क्यों? तन्ने जी ने बिचा राखी सै, खा गया छोरा रपिए, छोरा का के कसूर सै? किसी बात करे माँ, म्हारे रपिए, हमने धमकी। धमकी के होती तो छोरे ने जीने को देंदी ना। घणी फालतू ना बोले, तेरा ऐसा मारूंगी थोबड़ा पर, बराबर में लगेगा मुंह जाकर तेरा। तो कोई गलत बात ना कहती माँ, मैं सही कहूँ। तो ये मेरी माँ के आगे भी ना बोला तै, डट जा, तेरी ढूंढ में रहना है तै। तो नहीं देंदे रपिए। थमने मेरे ले लेके ना। हाँ, ले राखी सै मेरे। हाँ, खूब लूंगी, मेरा छोरा, खूब लूंगी। और कोन दे रपिए, कह दिए तेरा बाप ने, तेरी माँ ने। समझ गई? काम कर तेरा। ये बीबी तो मान गई होगी। छोरा तो ठांदा कोनी फोन, ले बहू तो ही कर लिया बात। हेलो। हाँ, बोलो। के कर रहा है प्रिया? कुछ ना, बस घर का ही काम। कुलदीप कित जा रहा है बेटा? ऑफिस जा रहे हैं। मैं न्यू कहूँ थी, वो मकान खाली करवाऊँ बेटा, और बाहर लिकड़न की कहूँ है बार बार में, अक लिकड़ो लिकड़ो आड़े तै। हाँ, तो इस चीज का तो मन्ने पहला ही बेरा था, जब भी तो हम लिकड़ के आए हैं। और जब बाहर लिकड़न की कहे तो लिकड़ जाओ, और जब थारे धोरे पीसे हैं तो दे दो अगला के। थारा कोई फर्ज कोन बनता? के फर्ज बना है म्हारा? म्हारा कोई फर्ज ना बनता। मन्ने तो उस घर तै पां ठाया ना, उसे दिन थारे तै सारे रिश्ते खत्म कर दिए थे। न्यू रिश्ते खत्म हो सके बेटी, इसी बात करण लाग रही तू। मेरी ओड़ के तो हो गए, और यो तो शुक्र मनाओ मैं आपका फोन तो ठाऊं हूँ। आपका बेटा तो आपका फोन भी ना ठाता, इतनी नफरत करा है आप तै। वो तो मन्ने बेरा बेटा, जिदे हार के तेरे धोरे फोन करूँ हूँ मैं। हाँ तो बस, तो मेरे कन फोन करण का कोई फायदा कोन्या, अर ना उरे थारे खातर जगह। तो मैं आंधी कोनी, मैं न्यू कहूँ थोड़े पीसे कर दो तम। किस बात के कर द्यां? किस बात के करया कर बेटा? हम खुद एक एक रुपया जोड़न लाग रहे हैं अक खुद का घर कर सकां। तो बेटी यो भी घर रह जाएगा, यो थारा ए सै, मैं के छाती पे लेके जाऊंगी? कित, कित रह जाएगा यो? यो तो जिनका होणा था उनका हो लिया, जब्बे तो घर तै बाहर लिकड़न की बात होण लाग रही है। घणे कोन चाहिए मन्ने, तू 10 एक कर दे, 5 एक लाख तो मैं कर लूंगी। ना ना, और आगे तो 1 रुपया खातर भी फोन नहीं कर दोगे। और एक बात बताओ। हाँ। इब कित गए वे बेटी जवाई, वो बटेऊ जहाज में बिठावा था थामने, बिठा दिया के? हाँ बेटा, बिठा दिया, कती बिठा दिया। हाँ तो बस, तो म्हारे कान तो आँख ठाके देखण की भी जरूरत ना है। हम अपना और नुकसान नहीं करवा सकते, आगे हमने भी अपना भविष्य देखना है। हाँ, जिस दिन तेरे बेटी जवाई मर ज्या, उस दिन सोच लिए म्हारे बारा में, उसते पहले नहीं। के बोलण लाग रही है? हाँ ठीक ए कहूँ हूँ, जब तक वे जीवेंगे इतना तो सब किमे झुकाओगे उनका ने, चाहे किमे हो, तो म्हारा भी क्यों नाश करे, हमने तो जीण दे सुख तै। 7 साल थारा भी खूब करया है मन्ने, ठीक सै, थोड़ा कोन करया 7 साल। 7 साल थोड़े कोनी थे बेटी, इतना लाड प्यार करया मन्ने तेरे तै, हैं? सोच के देख, तेरी माँ ने करया था इतना? हाँ तो बस, न्यू मानो भाई, बात सोच के मैं फोन ठा ल्यूँ, थारे तै बात कर ल्यूँ, वो एहसान है थारा म्हारे ऊपर, और बाकी कोई प्यार प्रेम कोन्या, कोई मोह कोन्या। तो यो घर जाण द्यूं? हाँ, बेशक जाण दो। तो हमने कोई मतलब कोनी? ना, हमने कोई मतलब कोनी। ठीक सै बेटा, ये जवाब मिलने थे। और ना आगे अपने दुखड़े सुनाण ने उरे फोन कर दियो, थारे बेटी जवाई जीते जागते रहो, उनका धोरे फोन करो और उन्होंने सुनाओ। फोन काट दे। ठीक सै बेटा। बेटा, थोड़ा टाइम और दे दे, तेरा हाथ जोड़ू सूं। आंटी, क्यों फिजूल की बात करण लाग रहे हो तम? 6 महीने कही थी, 8 महीने हो लिए, 10 महीने हो लिए, साल बीत ली। कोई बात ना, 2 महीना में और क्या हो जाएगा? तो आंटी, मम्मी बेफालतू बात तो करो, मन्ने कोन्या मन्ने बरती दिखे बात। देख। ये तम बताओ, थारे ना बस की थी जब जरूरी था गिरवी करना? ये उन बातां कितने महीने हो लिए, 6 महीने तो ऊपर जा लिए। ठीक है बेटा। कोई बात कोनी बेटा, गलती तो म्हारी ही है। तेरी ये अंकल कितनी करे बताओ? ना, तेरी कोई गलती कोनी भाई। ठीक है अंकल, फिर। चाल। चल राजू। किते किराए पे लेना पड़ेगा। किराए पे लेना पड़ेगा जी, तेरे खोद्दे खड़े हैं। ठीक हो। कित चालां स्याणा? अपने बेटे बहू धोरे चालांगे। मैं ना जाऊं, एक तर लागता है। मैं तो जाऊंगा भाई, मेरे बाळकां धोरे। हाँ जाओ, आपके बहू बेटा धोरे रहो, मैं कद नाटू हूँ, मैं मेरे भाई धोरे जाऊंगी छत्तीसगढ़, ठीक सै? वो तेरी मौज। मौज के होती इसमें? आपने उसके फोन कोन सुने के? ठाओ हाँ आपके फोन, बता तो दो एक बार। कोई भी पूछी जा, पापा जीवे सै के मरे सै, हैं? एक दिन भी कही हो कोई से ने? मेरे तो टेलीफोन ठावे हैं, छोरा भी ठावे सै, बहू भी ठावे सै, सुथरी ढाल मेरे तै बात करे हैं, हैं? तेरे तो कोनी कर देंगे बात, तेरे कोन ठा देंगे टेलीफोन। हाँ, उसका आज जन्मदिन था, मैंने करया था फोन, कोन ठाया उसने फोन। हर साल जन्मदिन मन्ने मनाया था उसका, उनके घर क्यां ने भी कोन बेरा था उसका जन्मदिन। मन्ने उसके सर्टिफिकेट में देख्या और फिर उसका जन्मदिन मनाया। तो ये भी इतनी बात करे तो फिर वो घर से क्यों काढे थे? मैं थोड़ी काढे थे। तो किसने काढे थे? किसी बात करो हो जी, अपना आप छोड़ के गए हैं। ये तो तने जमाई और छोरी दिखे, को तने छोरा देख्या ने, को तने बहू देखी ने। दिखे तो मन्ने सारे थे। देखा और ये काम कोनी हो, और आज दर दर भटकण लाग रहा ना, भटकना कोनी पड़ा रे। हाँ, कह लो। के बढ़िया घर चल रहा था। आपका वक्त आ गया ना, ये तो मन्ने सुनाओगे। क्यों? मन्ने रुपये दे दिए बटेऊ तै, और वो आंदे कोनी। अच्छा। और सुननी पड़ेंगी, के करूं? अच्छा, ये भी कसूर मेरा ही है, मेरे में काढे कसूर? नहीं, कसूर कोनी, कसूर तो मेरा है। कहने लग रही रे। सुनू सूं, उस बात की बात कर रही हूँ मैं। सोच के देखो, आपने करया के अपनी जिंदगी में, या बता दो मन्ने। मन्ने मेरी जिंदगी किम्मे कोनी करया। 7000 तै ऊपर कदे तनख्वाह कोनी हुई। 7000 में एक लुगाई घर चला सके, दो बहू, दो बेटे, सोच के देखो रे, एक बेटी और पढ़े। जितनी मेरी योग्यता थी ना, उतना मैंने धंधा करया, उतनी मन्ने तनख्वाह मिली। सारी तनख्वाह तेरे हाथ में ल्याके धरी मन्ने। कदे नशे मन्ने करे ना, दारू मन्ने पी ना, जुआ मन्ने खेल्या ना, और भुंडले काम मन्ने करे ना। मैं कित ले गया उन रुपया ने? तन्ने तो ल्याके दिया करदा, उन्ने पीसा तै घर चाल्या करदा। ठीक है, जाओ अपने बहू बेटा धोरे, मैं अपने भाई भतीजा धोरे जिंदगी काट लूंगी। ठीक है। करेड़े हो तो भुगतने पड़ेंगे। हाँ, कहण का मौका मिल गया ना। आपकी क्या हिम्मत थी, मेरे स्यामी बोल जाओ थे।